आधा तो एमा जिम्मेदार हमर जनता हे अउ आधा जिम्मेदार एमा सरकार हे। एकर उपाय ला मैं आप मन ला बताहूँ वीडियो के एंड में। यहाँ पे जनता ला ज्ञान देना आसान हे, लेकिन ओला समझाना बहुत मुश्किल हे। कुछ इन्फ्लुएंसर मन का करथे, अपने ही अपन म सीमित रहिथे। ओमन ला पता हे हमन ला ज्ञान देना हे, बाकी जनता ऊपर हे, करे चाहे झन करे। हमन ला ज्ञान ऐसे देना हे ताकि जनता सोचय। आप मन से मोला जो प्रेरणा मिलथे, आप मन से जो मैं बात करथंव, ओकर से मैं सीखथंव, ताकि आगे चल के मोर छत्तीसगढ़ के जनता मन कहीं एती ओती भटकय मत, ऐसे मोर सोच रथे। प्रॉब्लम हे, डाउट हे, ओला क्लियर कर सकंव। एकर नाम से आप मन ला लगातार मैं कमेंट में रिप्लाई देथंव। अभी तक आप मन देखे हव, कहीं पे मैं आप मन ला कोई अभद्र टाइप से टिप्पणी भी नहीं करंव, ओकर समस्या के निराकरण करे के मैं कोशिश करथंव। ये रहिथे मोर वीडियो के कंटेंट के ताकत। मैं ह जब से अनाउंसमेंट वीडियो बनाए हंव, तब से ककरो नाम नहीं लेथंव। ये बात ला आप मन थोड़ा ध्यान से सुनहू, काबर आप मन ककरो भी नाम ला लेके जोड़ देथव, तो भैया तड़फड़ के वीडियो हरे, तो तड़फड़ के वीडियो ला पूरा देखे करव, आप मन ला तब समझ आही। एक तरफ हमर छत्तीसगढ़ म लगातार यहाँ पे जंगल के पेड़ के कटाई होथे, लेकिन काबर होथे आप मन ला पता हे? नहीं। यहाँ पे सीधा सीधा आप मन ला बोल देथव, बड़े ग्रुप वाला ला पेड़ के कटाई के ठेका दे दे, लेकिन सरकार काबर करत हे, पता करे के कोशिश करे हो? नहीं। समस्या के असली आधा हिस्सा जनता के आदत, जेमन अपन लालच अउ आदत ला बना के रखे हे। आप मन दारू काबर पीथव? आप मन दारू काबर पीथव, मोला ये पहली कमेंट करके बतावा। दारू पिए के कई वजह हे। कई झन मन खुशी म पीथे, कई झन मन गम म पीथे, कई झन मन के ब्रेकअप हो जा रहिथे, कई झन मन तो ऐसे बोलथे, "भैया हो, शादी पार्टी म तो जाबो, त ओकर बिना तो हमन ला मजा नहीं आए।" कई झन मन तो बारात जाए के पहली ले प्लानिंग बना डार रहिथे। अउ यहाँ तक कि जेन गांव म बारात जात हे, ओ गांव म दारू भट्ठी कहाँ मेर हे, जे मन ओ गांव के एहे ला नहीं जानत हे एड्रेस ला, ते मन दारू भट्ठी म आप मन ला खड़े हुए मिलही वही मन। तो भैया, आप मन ला नारा नहीं लगाना हे, आप मन ला अपन दिल के दरवाजा ला बंद करना हे, तब जाके आप मन के घर परिवार के इज्जत बचही। और जो गांव के पंचायत हे, ए मन के पास आप मन के सिस्टम के चाबी हे। जैसे कि पिछले वीडियो में आप मन ला मैं बता रहे हूँ, गांव में कौन हे? पंचायत। ओकर सिस्टम कौन हे? सरपंच, पंच। अब ओमन ला वोट काबर देथव? ताकि हमर गांव के सुधार होए, समस्या के हल होए। लेकिन वही गांव म दारू भट्ठी खुल जाथे। काबर? पियैया कमी नहीं है। सरकार ह बोलथे, "हमन तो कंट्रोल में सप्लाई करत हन, ताकि आप मन संगवारी हो कहीं अवैध रूप से दारू पी के लुढ़क ना जाओ।" तो सरकार ह कंट्रोल में सप्लाई करत हन कथे, लेकिन नहीं, यहाँ कंट्रोल में सप्लाई नहीं होए, यहाँ तो करोड़ों में सप्लाई होत रथे, जेकर हवे टैक्स। टैक्स से सरकार ला एकर बहुत फायदा होथे संगवारी हो। दूसरा, हमन जो गलती करथन दोस्त यार के साथ, हमन नहीं पियत रहन त दोस्त ह पियत रथे, तब बोलथे, "ले ना यार थोकन ले ले।" त नहीं, नहीं, रहन दे, रहन दे, अरे ले ना यार, कछु नहीं होय। अब वही मेर ले आप मन के आदत हो जाथे। ओकर बाद आप मन घर परिवार म आके लड़ाई झगड़ा करथव, आप मन अपन इच्छा ला मनवाए बर दारू पी के चाहे कोई भी नशा करके आथव अउ घर म झगड़ा करथव। अइसन काबर करथव भाई? कब तक करहू आप मन? कब तक अपन आप ला नहीं रोक सकहू? अरे, आप मन के कंट्रोल के चाबी आप ही मन के पास है भाई। आज ये जो छत्तीसगढ़ म घटना घटत हवे, यहाँ पे समस्या गिने से समस्या के हल नहीं होय, समस्या के उपाय करे से समस्या के हल होथे। यहाँ पे कई इन्फ्लुएंसर ऐसे है, आप मन ला समस्या तो बता दिही, लेकिन ओकर निराकरण नहीं बताए, ओकर उपाय नहीं बताए। हमर छत्तीसगढ़ के साथ साथ देश दुनिया म दारू भट्ठी खुले हे। काबर खुले हे, एला तो आप मन भी जानत हव, लेकिन मजा के बात तो ये हे कि हमी जनता मन दारू बंद करो कहिके नारा लगात रथन, बंद करो, बंद करो। जैसे एक समय हमन नारा लगात रहन, अश्लीलता गाना ला बंद करो, बंद करो, लेकिन अब हमन वही जनता मन खड़ा होके दारू बर नारा लगाथन, बंद करो, बंद करो। कब बंद करहू भाई? अपन दिल के दरवाजा ला बंद कराओ, अपन जो लत लगे हे दारू पिए के, ओला बंद कराओ, तब जाके दारू भट्ठी ह थोर थार बंद होही। अउ ये सपना मत देखव आप मन कि हमर छत्तीसगढ़ के सरकार ह दारू भट्ठी ला बंद कर दिही कहिके, और शाम कुन फिर एक पौवा पिए बर उतारा मारथव, तो ये कहाँ के न्याय है भाई? पंचायत के बात अलग है संगवारी हो, लेकिन यहाँ सोशल मीडिया म यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम के पंचायत अलग चलथे। यहाँ पे सोशल मीडिया म भैया हो, आप मन तो जानत हो कौन कहाँ ले देखत हे, कोनो ला पता नहीं है। ये पता है बस देखत हे, और कोई भी आदमी इंसान हा आके कमेंट कर देथे, तो कमेंट तो करत हे, डिलीट काबर कर देथे भाई? चलो डिलीट भी कर देथे, काबर कि ओमन ला ओमन के समस्या के हल के समाधान मिल जाथे। लेकिन मोला एक शिकायत आप मन से हे, आप मन कमेंट करथव तो प्लीज आप मन डिलीट मत करे करव। जितना भी जनता मन देखत रथे, ओमन ला ओकर समस्या के हल मिल जाथे। ऐसे भैया हो, हमर तड़फड़ के कंटेंट हे। आप मन कोई भी वीडियो ला क्लिक करथव, ये जाने बर कि आखिर अंदर में है का हे, आप मन ला जे उम्मीद से वो वीडियो के अंदर में खुसरे रहिथव, ओकर बाद ओह मिलय नहीं। आप मन ला मिलथे सिर्फ यहाँ समस्या गिनाए जाथे, समस्या के हल नहीं बताए। तो आप मन ला ऐसे ऐसे ब्लॉगर, ऐसे ऐसे इन्फ्लुएंसर हे, जे मन आज के डेट में भैया हो मेहनत तो करना नहीं चाहत हे। सब ला पता हे, हमन कैमरा उठाबो, इंस्टाग्राम में डालबो, यूट्यूब में डालबो, फेसबुक में डालबो, अउ वायरल हो जाबो। ए हर 4 दिन के खेल हे भैया, सोशल मीडिया हा। सोशल मीडिया मा एक्टिव रहे बर पड़थे। एक्टिव यानी कि आप मन जे हिसाब से अपन काम ला महीना मा टारगेट बना के रखथव, हमर काम हे, प्राइवेट हो चाहे सरकारी हो, लगातार आप मन ड्यूटी जाथव, ओसने सोशल मीडिया ला भी हैंडल करे बर पड़थे। सोशल मीडिया मा अपन जनता से जुड़ के रहे बर पड़थे। सोशल मीडिया मा जनता के राय ला सुने बर पड़थे, तब जाके एक सोशल मीडिया के एक अच्छा इन्फ्लुएंसर कहलाथे। यहाँ पे आप मन ला तरह तरह के ज्ञान तो देथे, ऐसा है वैसा है, लेकिन ओकर उपाय नहीं बताए संगवारी हो। एकर मोला बहुत दुख लगथे जो आप मन ला इसना ज्ञान दे के चल देथे। मैं कोशिश तो जरूर करथव वो समस्या के हल करे के, जेकर आप मन कमेंट सेक्शन मा महाभारत जो मचे रहिथे, तेला तो आप मन देखत हव। एक आदमी हर मोला लगातार कमेंट करत आत हे, कहाँ के बात ला कहाँ उठात हे अउ मोला भटकाए के कोशिश करत हे। यानी कि जो समाज के बारे म गोठियात हे, ओला भटकावा, अउ जे मन आप मन ला आय बाय बतात हे, ओला आप मन भैया हो सपोर्ट करव। छत्तीसगढ़ी बोली भाषा ह इतना मीठा हे संगवारी हो, जेला सुनते ही दिल ह गदगद हो जाथे, खुश हो जाथे। अउ आप मन यहाँ पे कोई भी हिंदी भाषा ला आप मन देखथव, हिंदी भाषा के हमन सम्मान करथन, ओकर आदर करथन, लेकिन हमन ओकर अपमान नहीं करन। काबर? हमर छत्तीसगढ़ म संगवारी हो, हमर राज्य ला आगे बढ़ाना हे, तो हमर बोली भाषा जरूरी हे, न कि हिंदी भाषा जरूरी हे। आप मन ला समस्या नहीं सुनना हे, समस्या के हल सुनना हे। तो अपन छत्तीसगढ़ी बोली भाषा ला आगे बढ़ावव। जितना भी इन्फ्लुएंसर हे, जे जे मन छत्तीसगढ़ी भाषा के उपयोग करथे, ओमन ला आप मन आगे बढ़ावव। जे मन ब्लॉगर हे, आप मन ला टूर ट्रेवल, देव स्थल, ऐसे ऐसे जगह, नया नया लोकेशन घुमाथे, ओमन ला सपोर्ट करव, ताकि आप मन ला छत्तीसगढ़ के बारे म पता चल सकय, कौन जगह अच्छा है, कौन जगह बुरा है, कौन जगह जाना सही है। काबर कि आप मन के समय बचही। लेकिन यहाँ पे आप मन ऐसे इन्फ्लुएंसर, ऐसे ब्लॉगर मन ला सपोर्ट मत करव, काबर कि जे मन आप मन के टाइम खात हे, आप मन ला ये बतात हे, "ए दे मोर दीदी के साड़ी आगे, ए दे मोर भाई भर घड़ी, ए दे मोर देला देखाव, ए दे पीछू ला देखाव, ए दे मोर कोला, ए दे बारी, ए दे नदिया, ए दे घुरवा।" ऐसे ऐसे दिखा के आप मन ला टाइम बर्बाद करत हे। अउ आप मन वही मन ला देखत हव, जेहा आप मन के टाइम के, आप मन के रोजमर्रा टाइम के 24 घंटा के भैया हो 5 से 10 मिनट ला लेके तड़फड़ निकल जाथे। तो आप मन कंटेंट ला, ऐसे कंटेंट ला सपोर्ट करव। मैं ये नहीं बोलत हव कि मोइच ला सपोर्ट करव, मैं ये नहीं बोलत हव कि मोइच ला सपोर्ट करव भैया हो। यहाँ पे मैं सपोर्ट मांगे नहीं आए हव, यहाँ पे मैं अपन छत्तीसगढ़ के मोर भाई बहनी मन ला बताए आए हव कि जो छत्तीसगढ़ म घटना घटत हे, जो छत्तीसगढ़ म होत हे, ओला मैं सुनाए बर आए हव। आप मन ला करना नहीं करना आप मन के ऊपर हे, मैं हा अउ कुछ नहीं कर सकव, काबर कि ये दौर म मैं हा अकेला हा संगवारी हो, मोर साथ कोनो नहीं हे। अगर आप मन सपोर्ट करहू तो मोर अउ हिम्मत बाढ़ही, जे आप मन तड़फड़ के परिवार हो। सपोर्ट करना नहीं करना आप मन के हक हे, सब्सक्राइब करना अनसब्सक्राइब करना आप मन के हक हे। यहाँ पे मैं हा ज्ञान देहे नहीं आए हव, यहाँ पे जो समस्या के घटत हे ओकर हल बताए आए हव, जितना मोर से हो सकत हे। चैनल म नया हा संगवारी हो तो चैनल ला लाइक करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू। यहाँ पे मोर कंटेंट म संगवारी हो आप मन ला तरह तरह के बातें, यानी कि समाज म जो बातें होथे, अब समाज म संगवारी हो एक प्रकार के तो बात नहीं होय, रंग बिरंग के बात होथे, जहाँ पे कई प्रकार के आदमी मन बैठे रहिथे और समाज म जो बात चलथे ओला आप मन ला मैं बताथव, बिना नाम लेहे बताथव। और आप मन से फिर से रिक्वेस्ट है, मोला ककरो नाम से जोड़ाव मत संगवारी हो, मैं ह अपन कंटेंट, अपन नजरिया से कंटेंट बनाथव, जो आप मन ला दिखाथव। आप मन ला कहीं गलत लगथे तो मोला कमेंट करव, सही लगथे तो भी कमेंट करव। आप मन के जो राय है, आप मन जो मोला पूछना चाहत हव, ओला भी कमेंट करके पूछ सकत हव। मैं सम्मानजनक पूर्वक आप मन ला कमेंट के रिप्लाई दूहूँ। मैं कोशिश करत हव सब झन के रिप्लाई देहे के, ताकि ओमन के बात ला सुनाव, समझाव। आप ही मन से मोला प्रेरणा मिलथे संगवारी हो, आप ही मन से मोर हिम्मत बढ़थे। और हमर छत्तीसगढ़ के साथ साथ देश दुनिया के आदमी ला मैं बोलना चाहत हव, यहाँ पे हमन ला नारा नहीं लगाना है, चाबी हमन के हाथ में है। ताला उहाँ दुकान म पड़े हे, जेला जाके हमन खोलथन होत बिहनहा 10 बजे के बाद और रात के 10 बजे के पहिली। तो हमर छत्तीसगढ़ के भाई बहिनी हो, आप मन सुनव, आप मन समझव, परिवार ला बचाना है तो पहिली अपन आप ला बचावा, परिवार ला बचाना है तो पहिली अपन आप ला बचावा। बाकी तो तड़फड़ हे, तड़फड़ के संग म खड़े रहा, तड़फड़ तो हमन कर देबो। तो आप मन ला 15 अगस्त के हार्दिक शुभकामनाएं तड़फड़ के तरफ से, तड़फड़ के जनता के भी तरफ से। आप मन कहाँ-कहाँ से देखत होहू तो मोला कमेंट करके बताहू, आप मन के का राय हे, दारू भट्ठी ला छोड़ाना है कि दारू भट्ठी ला आगे बढ़ाना है, कमेंट करके बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।